तंहिं जॾहिं आज़ाद भक्त पंहिंजी कहाणी पूरी कई त हिकिड़ो टियों दरवेश जेको हुयो उन पंहिंजी कहाणी जो बयानु हिन तरीक़े सां कयो त मां हिकु अजब जे मुल्क जो बादशाह जो पुटु आहियां। सो मां पंहिंजे हिसाब सां पता ऐं जुआ वग़ैरह हेॾां होॾां खणो खेॾंदो हुयुमि, उन जो आदि जाम हूंदो हुयुमि। पर उन सां गॾु हिकु शौक़ु शिकार जो बि आदि घणो हूंदुमि। तितर या सेअड़ या हरण वग़ैरह जो शौक़ जो हिसाब सां आदि घणो हुयुसि। हिकु ॼाणे पंहिंजा दोस्त संगती वठी मां शौक़ु शिकार जे हिसाब सां रवानो थी पियुमि। हकीलंदो होकाईंदो पंहिंजे हिसाब सां तितरनि जो हरण जो शौक़ु कंदो अचे कंहिं कुंड में पुगुसि जेका मतिलबु त अणसुओ हुयुमि। कॾहिं ज़िंदगीअ मां उते न आयो हुयुसि। उते जो हीअं मुंहिंजी ओचितो हिकु हरण ते अखि पइजी वई। कारे रंग जो हरण हुजे ऐं सोने हिसाब सां सोन जो हिकिड़ो उन जे मथां पोशाक पियल हुजे। सो मूंखे सम्झ में आयो त मतिलबु त एॾो सुहिणो हुजे जो बेअंत। मां पंहिंजे साथियुनि खे चवणु लॻुमि, दोस्तनि खे, केर बि तकड़ि न करे। सो इहो मां पंहिंजे हिसाब सां जहिड़ो पकड़ींदुसि। इन जी सूंहं ऐं हिन जो पंहिंजे हिसाब सां रंग रूप ॾिसी मूंखे पसंदि अची वियो आहे। केर बि तकड़ि न करे, तव्हां हिते बीहो त मां पंहिंजे हिसाब सां इन खे पकड़ींदुमि। छो त मूंखे पंहिंजे घोड़े ते वॾो भरोसो हूंदो हो। जॾहिं बि मां पंहिंजे घोड़े खे कंहिं हरण जे कढ लाहींदुमि, उहे हरणनि खे वञी पुॼी वेंदुमि। पंहिंजे हथनि सां हरण मूं 2-3 वारा वरितो हुयो। सो मां पंहिंजे हिसाब सां घोड़े ते चढ़ी ऐं उन हरण जे तरफ़ काह काए पियुमि। हुन हरण बि पंहिंजे हिसाब सां रफ़्तार वधाई ऐं मां बि पंहिंजे घोड़े खे हवाए ते छॾियुमि। एतिरो त तेज़ स्पीड में घोड़ो बि हुयो, पर हू एतिरो तेज़ हुयो जो हुन जी मिटी मतिलबु त धूड़ जेकी हूंदी आहे उन खां बि मतिलबु त उन ते बि मुंहिंजो घोड़ो पूरी तरीक़े सां न पियो पुॼी सघे। एतिरी स्पीड में वॾी असां मंज़िल करे हिकिड़े जबलनि में पुॻासीं। अदा जबलनि में अंदरि हरण उहो घिरी वियो। मां पंहिंजे हिसाब सां घोड़ो पोइते बीहारे मां बि उन जी तरफ़ रवानो थी वियुमि। तीर कमान मूंखे हथ में हुयो, पर मां जंहिंमहिल जबलनि जे अञा वेझो ई थियो त मां हुनखे तीर कमान छिकी हयो हुयो। हुनखे जंग में लॻो हुजे, हुनखे घाव थी पियो, पर हू मंडकाईंदो जबलनि में घिरी वियो। सो मां बि पंहिंजे हिसाब सां उन जो पेरो खणंदो ऐं पंहिंजे हिसाब सां उहा साॻो तीर कमान हुयो उन तरफ़ रवानो थी पियुमि। ॾिसां त हिकु गुंबस नज़र आयो उन जबल ते, मतिलबु हिकु गुफ़ा ठहियल हुई ऐं उन जे ओरे पासे ॾांहुं हिकु मतिलबु पाणी जो तलाउ हुयो। ऐं उन हिसाब सां मूंखे सम्झ में आयो त मौसम ऐं हवा भली लॻी पए। मूं उते थकिजी ॾाढो पियो, मूंखे उञ बि लॻी हुजे। मां पंहिंजे हिसाब सां उते हथ मुंहुं धोई ऐं पाणी पीतो। एतिरे में उन गुंबस जे गुफ़ा मां आवाज़ु आयो त मुंहिंजा पुट, जीअं तोसां ही ज़ुल्म कयो आहे, अलाह कंदो उनखे मुंहिंजी बददुआ लॻंदी। जीअं मां हिन गार में ज़िंदगी गुज़ारियां थो ॾुखी, सो अलाह कंदो उहो बि इन हिसाब सां मूं वांगुरु तड़पंदो रहंदो। एतिरे में मुंहिंजो आवाज़ु इहो कननि ते पियो। मां हथ मुंहुं धोई सिधो सो हुन गार में अंदरि वियुसि त छा ॾिसां, हिकु पीड़ा मर्द अछी ॾाढ़ी अवछ लिबास सां गॾु उन जॻह में अंदरि वेठो आहे। ऐं उन सां गॾु जेको हरण मूं हयो, तीर कमान हयो हरण खे, उहो हरण हुन जे अॻियां लेटियो पियो आहे। उन हरण खे मतिलबु त तीर कढण जी जंग मां कोशिशि बि करे पियो, पर उनखे मतिलबु त उन खां हर हर बददुआ इहा ई ॾिए पियो। जीअं मां हिन गार में ज़िंदगीअ में सॼी उमिरि मतिलबु त रहियो आहियां, अलाह कंदो हुनखे बि अहिड़ी हवाए लॻंदी। सो उहो पंहिंजे तख़्त दौलत दुनिया छॾे अची हिन गार में रहंदो। एतिरे मां उते पुगुसि, हुनखे पंहिंजे हिसाब सां सलाम अदब करे एतिराम सां बीही ऐं हुनखे चवणु लॻो, इहा गुस्तागी मूं कई आहे, सो हिनखे तीर मूं हयो आहे, सो मूंखे माफ़ु कजांइ। सो मूंखे ख़बर न हुई, सो तुंहिंजो ही धारियल आहे। सो मां सोचियो त को झंग जो जानवर आहे, इन करे मां हिनखे तीर हयो। एतिरे में चवणु लॻो, तोखे खणी ख़बर न हुई, तूं हयो त पंहिंजे हिसाब सां बेख़बरीअ में आहे, पर अलाह तोखे माफ़ु कंदो। बाक़ी मुंहिंजे वात मां ज़बान मां इहा बददुआ निकिरी वई आहे, वधीक उल्ह खे पार तए। बाक़ी हुन पंहिंजे हिसाब सां मूंखे चयो त भला तूं और ते अचु। मां हुन ॾे वियुमि, हुन मां जेतिरो त हरण मां तीर छिके कढायो ते ॿिन्हिनि ॼणनि। एॾो त तीर अंदरि पियल हुयो, सो ॿिन्हिनि ॼणा ज़ोर ॾेई कढियोसीं तीर, तॾहिं निकितो। हुनखे पंहिंजे हिसाब सां हुन घोटे का शइ पता वग़ैरह उन जी मरम हुन ते लॻाई, मतिलबु त हुन ते उन मथां मरम हयईं। सो पंहिंजे हिसाब सां हू हरण त साइड ते हलियो वियो। हुन पंहिंजे हिसाब सां मूंखे हाल हवाले पुछा कई ऐं मुंहिंजी ख़िदमत कयईं। मानी टिकी जाम खारायईं। हेॾां होॾां जेको हुनजो हाल हुयो हाज़िर कयईं। हिकु हुते खट पई, चार पई, मतिलबु त मां उन ते सुम्ही पियुमि। मूंखे थकियल ॾाढो हुयुमि, सो मूंखे आरामु अची वियो। जॾहिं मूंखे आराम जो अचे वियो, सो हले केतिरे टाइम त थियो मूंखे निंड कंदे। सो मां ओचितो ख़्वाब अंदरि ॿुधां पियो, हिकु हमराह ॼण रोए ऐं सुॾका भरे थो। जीअं जो मुंहिंजी अखि खुली
त उन कमरे जे में सुतल हुयुमि गार में, हेॾे होॾे लुणो हुयुमि त का शइ नज़र न आई, सम्झ में ॻाल्हि न आई। पर हिकिड़ो पर्दो विच ते मतिलबु पयल हुयो, उन जे मतिलबु पर्दे जे अंदरां आवाज़ु पियो अचे। मूं सोचियो त छा मसइलो आहे। थोरो मां उहो पर्दो मथे करे अंदरि वियुमि त हिकु ख़ूबसूरत औरत तख़्त ते वेठी आहे। एॾी ख़ूबसूरत आहे जो मां हुनखे ॾिठुमि त हौसलो पंहिंजो ख़ता करे वेठुमि। उहो जेको हमरा हरण वारो मालिक हुयो, उहो उन जे पेरनि में किरियो पियो आहे, उन जे पेरनि में पियो थो रोए। हुन खां कहिड़ी ग़लती थी आहे, छा थियो आहे, सम्झ में ॻाल्हि मूंखे न आई। मां उहा मतिलबु त औरत ॾिसी पंहिंजे हिसाब सां सफ़ा हौसलो विञाए वेठुमि। मां पहिरियों चकर ज़िंदगीअ में उहा औरत ॾिठी, एॾी ख़ूबसूरत हुजे। मां पंहिंजे हिसाब सां उनखे आदाब कयुमि ऐं हुनखे हथ जोड़े अर्ज़ु कयुमि त हीउ तुंहिंजे पेरनि में पियो आहे, हिन जो कुझु अर्ज़ु, हिन जी का ग़लती ॿुधाए मूंखे बि। हेतिरे हुन मोॾे न लूणो वरायो, न मोॾे ॾिठो, न कुझु बि न। मां परेशान थी वियुसि। मां चयोमांसि मूं कहिड़ी ग़लती कई आहे, मां हिकु मिज़मान ॿाहिरि माण्हू मुल्क तां आयो आहियां। सो बहरहाल मुंहिंजो त तूं सलाम जो जवाबु ॾियां, मूंसां त ॻाल्हाए न, हिन सां नथी ॻाल्हाए त। एतिरे में को सुवाल जवाबु कोन पियो ॾिए। सो मूंखे एतिरे में उहो हमरा ॾिसी, मां हुन खां पुछा कयो त जे हाल तुंहिंजो हरण काॾे वियो। हुन इहा मूंखे वणंदी कोन ॾिनी। सो मां हुनखे मायूस ॾिठो ऐं हू रोंदे ॾिठुमि। मुंहिंजे बि दिलि में ख़्यालु पियो त भला मूंखां कहिड़ी ग़लती थी विया, हिन जे वञी मां बि पेरनि में हथ विधा। पेरनि में जॾहिं मूं हथ विधा त मूंखे ईअं महसूसु थियो ॼण हीअ सख़्तु पेर नज़र आया हिन जा। पोइ मूं ख़्यालु कयो त हीउ इंसानु जेको रोए थो पियो हिन बुत जे अॻियां, सो हिन पंहिंजे हिसाब सां इंसानी सूरत बणाए हिन पथर मां हिकु इंसानी सूरत ठाही आहे। सो इन करे हीउ पूॼे थो पियो, हिन जे अॻियां रोए थो पियो। पोइ मुंहिंजूं अखियूं खुलियूं। पोइ मां पंहिंजे हिसाब सां चयुमि त हाणे हीउ त हिकिड़ो बुत आहे ठहियलु, हीअ त औरत आहे ई कोन। सो मां पंहिंजे हिसाब सां परेशान थी वियुसि। हू हमरा जॾहिं रोई पंहिंजे हिसाब सां ॿाहिरि निकितो त हुन खां मूं हाल अहिवाल वरितो त भाऊ ॾे हाल अहिवाल। सो तूं हिन हिकु ख़ूबसूरत औरत जो मतिलबु त पुतलो ठाहियो आहे ऐं उन जे अॻियां तूं रोए रणे थो, आख़िर ॻाल्हि छा आहे। एतिरे में चवणु लॻो यार सो मूंसां वॾी हालत आहे, सो मां तोखे ॿुधाईंदुमि, सो तुंहिंजे ॿुधाइण जो मूंखे कहिड़ो फ़ाइदो पवंदो। सो मुंहिंजी ज़िंदगी ॾाढी ॾुखी थी गुज़रे। सो बहरहाल तूं मथां थी सघे परदेसी माण्हू आहे, इन ॻाल्हि ते तवजो ॾींदे, इन ॻाल्हि जी जाचा जूचा करे मथां, सो मां तोखे ॻाल्हि न कंदुमि। हे इश्क़ हिकु इश्क़ जो मंज़रु आहे। सो इश्क़ जंहिंखे लॻो हूंदो सो उनखे ख़बर हूंदी, तूं इश्क़ मां छा ॼाणे। सो तूं पंहिंजे हिसाब सां शौक़ु शिकार कर वञी पुट। एतिरे में हू मूंखे कोन पियो ॿुधाए। मां पंहिंजी तलवार छिके हुनजी नेड़ ते रखियमि। मां चयोमांसि तूं अॼु मरणु पसंदि करें थो या मूंखे पंहिंजी ॻाल्हि ॿुधाए थो। एतिरे में हू चवणु लॻो त तुंहिंजी ज़िंदगी ॾिसी मां तोखे ॻाल्हि नथो ॿुधाइणु चाहियां। एतिरे में चयोमांसि त मुंहिंजो हमदर्द तूं न थी। सो बहरहाल तूं मूंखे हिनमहिल दुश्मन पंहिंजो सम्झ, मूंखे सॼी ॻाल्हि पंहिंजी ॿुधाए। एतिरे में हुन हमरा ॻाल्हि मूंखे ॿुधाई त मां ॿिए मुल्क हिकिड़े फलाणे जो मतिलबु त सौदागर आहियां। मां पंहिंजे हिसाब सां चारई तरफ़ मतिलबु त सौदागिरीअ ते वेंदो हुउमि। मतिलबु चारई तरफ़ मतिलबु चारई कुंडूं पंहिंजे हिसाब सां सौदा वापारु कयमि। पर हिकिड़ी कुंड रहियल हुई, उन मुल्क जो नालो बि पंहिंजे हिसाब सां खयईं। उन मुल्क ते मुंहिंजे रहियल कॾहिं ज़िंदगीअ मूं न विकियो हुजे, उन मुल्क जो नालो बि वॾो हुजे। पोइ मूं सोचियो त भला इन मुल्क ॾांहुं छो न सैर सफ़र ऐं सौदो वापारु करे अचां, ॾिसां त एतिरी अहमियत ऐं क़ीमत छा आहे ऐं छा हले चले थो। एतिरे में कुझु मां पाण सां गॾु सौदागर पंहिंजे पाड़े ओड़े जा वरिता ऐं कुझु सामान वग़ैरह खणी ॿेड़ा भरे ऐं उन तरफ़ रवाना थी पियासीं। मूंसां सुठो टोलो तयारु हुजे, असां 10-12 ॼणा हमरा हुजो सौदागर। सो अची हुन मुल्क में निकितासीं। सम्झिजे त महीने जो पंधु लॻो, असां महीने खां पोइ हुन मुल्क ते निकितासीं। जॾहिं मां हुन मुल्क ते पुगुसि त उन जो मतिलबु त मुल्क जो नज़ारो ॾिसी मां अजब में पइजी वियुमि। माना की हुन जा रोड रस्ता एतिरा त साफ़ ऐं सुथरा हुया जो कंहिं बि शइ जो तिलिको बि मूंखे न पियो नज़र अचे, न का शइ नज़र पई अचे, न पन न पाक, का शइ नज़र न पई अचे, सफ़ेद चिलिके पियो वेठो। मां ईअं घुमंदो अचां पियो, उन में गुल ऐं ॿूटा ऐं मतिलबु त पखियुनि जी चियूं चियूं हले पई, ईअं हवा जी खुले पई, ईअं महसूसु ॾिए थो ॼण मां जन्नत में पुॻो आहियां। उतां जा महल महल तूं बका हिते आलीशान ठहियल हुजनि, वॾो सुकून हुजे उन जॻह ते। हकील न होकार न वञी पंहिंजे हिसाब सां असांखे साइड ते वञी पंहिंजो डेरो वॼियोसीं। सो पंहिंजी संगत खे सम्झो सामान जेको लाथे बीठासीं एच ते, मतिलबु त असां 2-3 मिंट वेठासीं त एतिरे में उन बादशाह ज़ादीअ जो हिकिड़ो नौकर अची पुॻो। उहो जे घोड़े ते चढ़ी ॿिया पाण सां साण करे असांजे मथां आयो, असांखे सलाम ॾिनई ऐं मुंहिंजनि संगतनि खां पुछा की तव्हां मां सरदार कहिड़ो आहे। एतिरे में वारनि संगतनि टोटल मोॾे आङुर खईं। हू सिधो सो मूंसां गुफ़्तगू करणु चालू कई त बादशाहज़ादीअ खे ख़बर पई त सौदागर आया न। सो बादशाहज़ादी चवे थी त मुंहिंजे रूबरू थियनि ऐं जेको बि मुंहिंजे खपाइण मुंहिंजे ॾियण जो शइ अथनि सो मुंहिंजे अॻियां पेश कनि, मां ख़रीद कंदमि।
एतिरे में हीउ चवणु लॻो असां त हिनमहिल थकिजी मरिजी मां पुॻो आहियां। चयोमांसि त बहरहाल सुबुह बादशाहज़ादीअ जे अॻियां पंहिंजे हिसाब सां माल ऐं सिर सिधो हाज़ुरु थींदुमि मां। अदा एतिरे में हुनखां पंहिंजे हिसाब सां अदब एतिराम सां हुनखे मोकल ॾिनमि। अदा हू हमरा त विया हलिया। सुबुह साजर सां पंहिंजे साथनि सां सलाह करे जेको उन्हनि वटि क़ीमती सामान हुयो वग़ैरह सो मां उन्हनि खे पंहिंजी जॻह ते छॾियो ऐं मां अकेलो उन्हनि जो सामान खणी ऐं बादशाहज़ादीअ जे मालात जी तरफ़ रवानो थियुमि। ओचितो जॾहिं पंहिंजे हिसाब सां गेट ते सिपाही बीठा उते मां बि उन्हनि खे पंहिंजे हिसाब सां चयुमि त फलाणो मां सौदागर आहियां, सो वञी बादशाहज़ादीअ खे न्यापो ॾे त पंहिंजे हिसाब सां मां आयो आहियां। अदा एतिरे में उहो साॻो हमरा जेको मोॾे आयो हुजे उहो साॻो आयो अचे मूंखे हथ में ॾेई दोस्तनि वांगुरु उन मालात जी तरफ़ वठी हलियो। जंहिंमहिल मां उन मालात में पुॻुमि त एॾी मालात ख़ूबसूरत ईअं सम्झि ईअं त ॼण सतारूं जीअं लड़कंदियूं न त ईअं बाक़ाइदे चमकड़ा हुजनि सॼे मुल्क में। चारों तरफ़ हीअं महसूसु थिए पियो ॼण सोन जी ठहियल आहे सो तजलो हुजे बाक़ाइदे। एॾा बिस्तरा गालीचा गिलम ॾिठमि सो मूंखे वॾो महसूसु पियो थिए, सुकून पियो अचे। हिकु कमरे में विहारे मूंखे चवणु लॻो त 2-3 मिंट वेह त मां बादशाहज़ादीअ सां मिली अचां, उहा छा थी चवे। एतिरे में 5 मिंटनि खां पोइ हमरा मोटी आयो। मूंखे चई त सामान सिधो बादशाहज़ादीअ तोखे घुरायो आहे। एतिरे में मां बादशाहज़ादीअ जे वेझो वियुमि त मतिलबु त उते जेकियूं बि बानियूं औरतूं हुयूं पर हिक ॿिए खां ख़ूबसूरत ॼण परियूं लॻियूं पियूं आहिनि। मतिलबु त परनि जेॾी हुननि जो हुस्न हुजे, झलकार एॾी हुजे जो बादशाहज़ादी त पाण त सुहिणी पर उन जूं बानियूं जेकियूं हुयूं त उहे हुननि खां और हुजनि। एतिरे मां पंहिंजे हिसाब सां जेको सामान वग़ैरह जे बादशाहज़ादी जे अॻियां पेश कयो। वञी बादशाहज़ादीअ मूंखां पुछा कयो त ॾे हाल वाल छा मसइलो आहे, केतिरो सामान कीअं आहे। बादशाहज़ादीअ खे चयुमि हे आहे हिकिड़ी शइ मतिलबु त मुंहिंजी पोइते रहिजी वई सो उहा मूंखां पुछा की हीअ शइ तो वटि आहे। मां चयोमांसि एतिरे में आहे सर मर मां उहा खयूं न आयो आहियां। एतिरे में चवंदो मूंखे उन शइ जी घणी ज़रूरत आहे सो सुभाणे तूं ज़रूरु उहा शइ खणी अचिजांइ। एतिरे मां सोचियो त भणा सुभाणे बि बादशाहज़ादीअ दीदार जो मौक़ो मिलंदो सो बादशाहज़ादी एतिरी सुहिणी हुजे त बार बार दिलि कढे पई त ॾिसां वेठो हुनखे परे न थियां। अदा मां पंहिंजो सामान जेको बहरहाल बादशाहज़ादीअ मूंखां ख़रीद कयो मां वापसि वयुसि। पर बादशाहज़ादीअ मूंखां क़ीमत पुछा कई। मूं हुनखे पंहिंजे हिसाब सां पर्ची ऐं सामान जी ॾिनी। उहा क़ीमत जी मतिलबु त हेतिरी शइ जी हीअ आहे सो हीअ पर्ची मूं वटि ठहियल अॻे बिल। अदा बादशाहज़ादीअ मूंखे ॾिठो चवणु लॻो त केतिरो रोज़ी कंदो ऐं केतिरो धंधो कंदो आहे, केतिरी बचति थींदी अथई ऐं हिन खां मथे बि मां तोखे ॾींदुमि पर उहा शइ पहिरियों आण सुभाणे बहरहाल तोखे पोइ हिसाबु किताबु तूं सां कंदुमि। अदा मां पंहिंजे हिसाब सां जेको सामान वग़ैरह हुयो मोटाए साॻी पंहिंजे राश जी जॻह ते आयुमि। मूंखां दोस्तनि पुछा कयो पर मां हुनजो हुस्न ॾिठो। चवां हिकिड़ी शइ पियो त वही ॿी शइ पियो वञे। मतिलबु हुनजे हुस्न जी मतिलबु त तारीफ़ रुॻो मूंखां निकिरे पई, सौदे सामान जो त मूंखां का शइ मतिलबु त सुवाल जवाब ई न पियो निकिरे। एतिरे में मां पंहिंजे हिसाब सां उते पंहिंजे दोस्तनि सां राति रहियुमि। वरी सुबुह ते पंहिंजे हिसाब सां उहे शयूं क़ीमती खणी ऐं बादशाहज़ादी दरबार में आयुसि। उहो साॻो ग़ुलाम मूंखे वठी ऐं हुन बादशाहज़ादी अहिड़ो कमु कयो जेका बि पंहिंजे हिसाब सां आस पास नौकर वग़ैरह हुयसि उन्हनि सभिनी खां कहिड़े कहिड़े कम सां मोकिले छॾियईं। मतिलबु बादशाहज़ादीअ मूंखे पंहिंजे हिसाब सां अकेले में घुरायो। मां सिधो वियुमि ऐं बादशाहज़ादीअ मूंखे वेहण लाइ चयो। मां वेठुसि ऐं बादशाहज़ादीअ पंहिंजे हिसाब सां मूंखां चयईं त हाणे तुंहिंजे क़ीमत मां तोखे हिन खां ॿी न ॾींदुमि, तुंहिंजे सामान जी ऐं तुंहिंजो हिते मतिलबु जेको सामान आहे उहो बि ख़रीद कंदुमि। सो बहरहाल मुंहिंजो हिकिड़ो कमु आहे सो उहो तोखे करिणो पवंदो। एतिरे में चवणु लॻोमांसि त मुंहिंजो सिर बि तुंहिंजे हवाले आहे, तूं हुकुम त कर। एतिरे में बादशाहज़ादी हिकिड़ो ख़तु लिखियो ऐं उहो ख़तु मूंखे चयईं त फलाणो बाग़ त हेॾां उन बाग़ में वञु सो हिन बाग़ में हिकु हमरा अथई उनखे वञी ॾिजांइ, हीअ मुंडी बि अथई ऐं हीअ ख़तु अथई। अदा एतिरे में मूंखे ख़तु मिलियो। मां उन हिसाब सां निकिरी पियुमि। ओठ जे ॿाहिरि आयुमि त हिकु ॾिठुमि ख़ूबसूरत बाग़ आहे सो बाक़ाइदे गुल गालीचा ऐं मेवात बाक़ाइदे ख़ूबसूरत हुजेसि। उन गेट ते हिकु हमरा वेठो हुजे, उन सां गॾु 500 मतिलबु त सिपाही हुजनि। अदा हुन मूंखां पुछा कई। मूं हुनखे बादशाहज़ादी जो टुवाल ॾेखारियो त हिन में हीअ शइ आहे सो मां अंदरि वेंदुमि खणी। एतिरे में हुन हमरा अचो त तोखे हिते मौत मतिलबु त खणी आयो आहे, तूं इहा शइ कमु छो थो करे, पर बहरहाल तूं अंदरि बाग़ में वञु। हिकु हमरा अथई सो उन पिंजरे में क़ैद अथई, उन पिंजरे खे वञो इहो ख़तु ॾिए साईं उनजो जवाबु वठी मोट तूं। अदा एतिरे मां सिधो सो वियुमि। कुझु महिलात में अंदरि मतिलबु बाग़ में घिरियुमि त बाग़ मूंखे एॾो ख़ूबसूरत अचे सम्झ में अचे पियो त बहरहाल एॾी हुबकार खणी पियो वञे त वॾो सुकून पियो महसूसु थिए मूंखे। सिधो सो कुझु विखियूं अॻिते बि मतिलबु विख भरे अॻिते वियुसि त उहो साॻो हमरा जेल मतिलबु त उन पिंजरे में बंदि लॻो पियो आहे। अदा सिधो सो हुनखे वञी पंहिंजे हिसाब सां सलाम ॾिनमि। हुन वालेकुम सलाम चयो ऐं बादशाहज़ादी जो ख़तु जेको हुयो मां उनखे ॾिनमि। हुन पंहिंजे हिसाब सां पढ़ी ऐं मूंखे बादशाहज़ादी जो हाल अहिवाल वठणु लॻो त बादशाहज़ादी कीअं आहे। मां चयो बादशाहज़ादी ॾाढी ख़ुशि आहे, मन आहे
सो बहरहाल तूं पंहिंजे हिसाब सां ख़त जो जवाबु मूंखे ॾे। एतिरे में उहो ख़त जो जवाबु लिखण वारो हुयो त एतिरे में मुंहिंजा मतिलबु त चारो तरफ़ सिपाही कड़ो हणी विया ऐं मूं ते हमिलो कयुनि। अदा मूं इंसान जी छा अहमियत ई मां अकेलो छा पियो करे सघां, मूंखे घायल करे विधुनि, कुझु तलवार जा वार हेॾां होॾां किन, मां पंहिंजे हिसाब सां किरी पियुसि। अदा 2-3 मिनटनि खां पोइ मां होश में आयुमि, ॾिठुमि त बणा 2 हमराह मूंखे खट ते खयूं था वञनि। अदा खट ते खयूं पिया वञनि त माण्हुनि में हिक ॿिए खे चवनि था त हिन हमराह खे हाणे छा कयूं, जा ॻोठ जे ॿाहिरां फिटी कयूंसि, पाण ई जेका आहिनि जानवर हिन खे खाईंदा पिया, सो हिन मां जान छॾायूं। ॿियो चवणु लॻो त यार न, ईअं बादशाह जे असांजी जाचा कंदो, सो असांखां सुभाणे सुवाल जवाब कंदो, थी सघे मथां नुक़सानु ॾिए असांखे, बादशाह जी इजाज़त खां बग़ैर इहो कमु न कयूं। एतिरे में मां हौसले में हिन ॿिन्हिनि जूं ॻाल्हियूं ॿुधमि, हिन सां ॻाल्हाइणु लॻुमि, अदा छा मसइलो ऐं छाजे करे तव्हां मूंसां ज़ुल्म कयो ऐं आख़िर मुंहिंजो ॾोह कहिड़ो आहे, मूंखे ॾोह ॿुधायो। एतिरे में यार हिकिड़े हमराह खे रहम अची वियो, उन चयो त तुंहिंजी मतिलबु त ख़बर पई त बादशाह सां जेको तूं ख़त वठी अंदरि वियो आहे, सो हिकु ॻाल्हि आहे त जेको हिन जो बादशाह हुआ, सो जेको जेल में तूं वाड़ियो ॾिठलो, इहो मतिलबु त हिन छोकिरे जो चाचो आहे जेको बादशाह आहे, इहो मतिलबु त भाटियो अथसि। हींअर हिन छोकिरे जो पीउ हिते बादशाह हुयो, सो उहो पंहिंजे भाउ खे वसियत करे वियो त बहरहाल तूं मुंहिंजो पुटु नंढो आहे, जॾहिं वॾो जवान थिए त पंहिंजी धीउ सां शादी कराए ऐं पंहिंजी उन बादशाह उन खे ॾिजांइ, सो पर हिन जे चाचे मतिलबु इहो कमु न कयो ऐं हुन छोकिरे खे पंहिंजे हिसाब सां क़ैद कराए छॾियो अथई ऐं हुनजी छोकिरी जेकी आहे शहज़ादी मतिलबु इन छोकिरे जी मंग आहे, सो इन हिसाब सां हिक ॿिए जा आशिक़ महबूबुन, सो हो हुन लाइ उते तड़पंदो आहे पिंजरे में, हीअ हिते मालात में तड़पंदी आहे, इहो बादशाह जो ऑर्डर आहे। सो तुंहिंजी ख़बर पई त बादशाह जो हुकुम ॾिनो, पर बादशाह खे वॾो कावड़ अची वई आहे, उन छोकिरे खे अॼु मालात में घुराए ऐं उन छोकिरीअ जे हथां क़तलु कराईंदो, जिते छोकिरीअ ते आशिक़ आहे, सोट पंहिंजे मतिलबु सोट जो क़तलु कराईंदो। यार एतिरे मां हिन हथ जोड़े चवणु लॻुमि, यार इहो मतिलबु त तमाशो मां बि ॾिसण थो चाहियां त बादशाह जी या मतिलबु त आशिक़ महबूब खे कीअं थो क़तलु करे। एतिरे में यार हुननि खे मूं ते रहम आयो, मतिलबु सिधो सो दरबार जे ॿाहिरां के कुंड मां वठी मूंखे उहो मतिलबु त ॾेखारणु लॻा त हीउ मसइलो हीउ हले थो। अदा एतिरे में बादशाह ॾिठुमि त उहो साॻियो हमराह पिंजरे मां निकितो ऐं बादशाह जे अॻियां वेठो आहे, बादशाह मतिलबु त बीठो आहे अॻियां, मतिलबु त बादशाह तख़्त ते वेठो आहे ऐं उहा बादशाह जे हथ में तलवार आहे, सिधो त उन ॾे विख वधाए थी पए, मतिलबु उन जे वेझो जंहिं महिल आहे उन महिल हिन खे तलवार हणण जी जॻह ते हिन सां भाकुर पाए उन छोकिरे सां मिली। अदा जॾहिं छोकिरे सां भाकुर पाए मिली त उन जे पीउ खे ॾाढी कावड़ अचे वई, उन महिल वज़ीर खे चई तूं हिन कम लाइ मूंखे घुरायो आहे, हिनमहिल हिननि ॿिन्हिनि खे जुदा कर, हुनखे पंहिंजे साॻे कमरे में वञी उते क़ैद कर या काॾे बि कर, पर मुंहिंजी धीउ खे हिन खां अलॻि कर। अदा नौकर पंहिंजे हिसाब सां बादशाहज़ादीअ खे मतिलबु त पंहिंजे कमरे में बंदि कयनि वञे, बाक़ी वज़ीर खे ऐं बादशाह जे वज़ीर खे ॾाढी कावड़ अची वई, माना की हिन खे मारण लाइ तलवार खणी थोरो अॻिते वधियो त हिकिड़ो तीर परे खां आयो, बेख़बरियो ऐं बेउंतो त कीअं हयो काॾों आयो, अची वज़ीर जे निड़ में लॻो, वज़ीर वञी पोइते फेको कयो, उन छोकिरे खे कुझु बि न थियो। अदा कुझु सिपाही सलारी उन जेका बि हुया उतां उन छोकिरे खे अॻुवा करे पंहिंजे हिसाब सां उन साॻे कमरे में मतिलबु जेल में विधियूं पिंजरे में, ऐं ओॾे पंहिंजी बादशाही में मतिलबु बाग़ में फिटी करे आया। बादशाह हैरान थी वियो, पंहिंजे हिसाब सां तख़्त तां लही ऐं साइड जे अंदरि वञी वेही रहियो। इहो जॾहिं मूं कमु ॾिठो, पंहिंजे हिसाब सां नौकरनि खे चवणु लॻुमि उन्हनि खे त हाणे मूंखे हथ कढो, तव्हां हाणे महिरबानी कयो, हले छा थियो मसइलो, हले छा आहे, सो मां तव्हांजो को बि ॾोही न आहियां, सो मां ग़रीब शख़्स आहियां, हाणे मूंखे महिरबानी करे तव्हां हथ कढो। अदा हू बि पंहिंजे हिसाब सां वाइड़ा थिया त इहो हमराह केरु आहे ऐं छाजे करे इहो तीर लॻो। अदा हुननि मूंखे हथ कढिया, मां पंहिंजे हिसाब सां ज़ख़्म आहे ॾाढा, सिधो सो वञा पियो त उते हिकिड़ो बेहोश किरी पियुमि, उन बादशाहज़ादी हिकु बानीअ मूंखे ॾिसी वरितो। अदा बानीअ सिधो सो मुंहिंजी बादशाहज़ादी जे अॻियां पेश कयो, बादशाहज़ादीअ देरी न कई, हिकु दर्दी घुराए, हकीम घुराए, मुंहिंजो इलाजु करायो ऐं मुंहिंजा मतिलबु ज़ख़्म सुबराए ऐं मूंखे पंहिंजे हिसाब सां चङो भलो कयईं, ऐं उन्हनि हकीम ई पंहिंजे हिसाब सां दर्दनि खे चयईं हिन खे चङो भलो जेसिताणी न कंदो होसिताणी तव्हांखे इजाज़त न ॾिबी। अदा बादशाहज़ादीअ मूंखे चङो भलो करे पंहिंजे हिसाब सां उहे पोशाक लटा कपिड़ा पाराए VIP, ऐं मूंखे सम्झ में ॻाल्हि आई त मां हाणे सफ़ा सही थी वियो आहियां, मुंहिंजा फट बि छुटी आहे न। सो बादशाहज़ादीअ जेको मतिलबु त इनाम वग़ैरह जेको सामान हुयो मूंखे उन खां ॿीण ॾिनई ऐं मूंखे इजाज़त ॾिने तूं वञ हलियो। एतिरे में मुंहिंजी दिलि कोन पई मतिलबु त कॾे त बादशाहज़ादीअ खे मां छॾे वञा। अदा नेठि मजबूरन मूंखे उतां हलणो पइजी वियो, सिधो सो पंहिंजे साथीनि सां मिलियो, मुंहिंजा साथी परेशान हुया, मूंखे ॾिसी ॾाढो ख़ुशि थिया। अदा
इन हिसाब सां असां साॻा दुनिया जा बेड़ा भरे ऐं तरफ़ आयुमि। जॾहिं मां हिते पुॻुसि सो पंहिंजनि दोस्तनि खे चयुमि त तव्हां भली वञो, बाक़ी मुंहिंजो हिते मरमुक़ाम हिते आहे, सो मुंहिंजी सार संभाल खाधो पीतो जो समाज तव्हां लहिजो, बाक़ी मां बरहाल हाणे हिते रहंदुमि, ॻोठु वापसि न हलंदुमि। अदा एतिरे मुंहिंजा जेका दोस्त हुया सो मुंहिंजा वफ़ादार निकिता, सभु कुझु हिते मूंखे पुॼाईंदा न। सो मुंहिंजो राश हीअ जॻहि आहे ऐं उन साॻी शहज़ादीअ जी मां मतिलबु त हीअ बुत बणाए इन जी पूॼा कंदो आहियां। सो मां मजबूर आहियां, कुझु नथो करे सघां। सो मुंहिंजी हालति हीअ आहे, मुंहिंजी कहाणी हीअ आहे। सो मां हिन तरफ़ नथो वञी सघां, न मां घर थो वञी सघां। अदा हुनजो मां इहो हवालो ॿुधो ॾाढो ॾुखु थियो ऐं मुंहिंजी दिलि बि कढियो त जेकर इन बादशाहज़ादीअ खे ॾिसण जो माना मूंखे मौक़ो मिले, मां छो न बादशाहज़ादीअ खे ॾिसी अचां। ऐं मां बादशाहज़ादीअ खे इन बुत जे ज़रिए ॾिठो त मां हुन ते मस्तु थी पियुमि हिन खां ॿीण। एतिरे मां पंहिंजे हिसाब सां उन सफ़र ते रवानो थी पियुमि। सिधो सो उन साॻे मुल्क ते पुॻुसि त हिनारी ॻाल्हि वाक़ई बि सही निकिती। उहे रोड रस्ता बाक़ाइदे VIP ठहिया पिया न ऐं विख विख ते लाइटियूं लॻी पियूं। राति जो ई मतिलबु माण्हू सुकून सां रोड तां घुमंदो वते। एतिरे मां परेशान हुयुमि त मतिलबु त को बि अहिड़ो मूंसां माण्हू न पियो मिले, न को हाल अहिवाल पियो ॾिए, न वठे पियो। मां वटां वियो बादशाहज़ादीअ जी महिलात जे ओसे पासे में घुमंदो। ओचितो हिकिड़ो राति जो टाइम थियण वारो त हिकु हमराह ख़ाली ताबूत खयूं ऐं पंहिंजनि हिसाब सां 500 साथियुनि सां गॾु वञी रहियो आहे। अदा एतिरे में मां हुन जे कढ लॻी पियुमि ऐं मूंखे झलण लॻा काफ़ी सारा, त मतिलबु त इन जे कढ न वञे, तोखे मरणो आहे या भला। एतिरे मूंखे त मरण जी ज़ुदो ई कोन, मूंखे त इहो मालूम करिणो त छा मसइलो हले चले थो। अदा हुन जे कढ लॻुमि। हुनजो जेको सिपह सलार सरदार वॾो हुयो, उन तलवार खणी मुंहिंजी मतिलबु आ कराई मोॾे अची मुंहिंजी निड़ीअ ते रखी। मां चयोमांसि वारो कर, हिकिड़े वार सां मूंखे ख़तमु कर, मूंखे मरणो आहे, सो मूंखे जीअणो न आहे। एतिरे में यार हुन मूं ते रहम कयो ऐं उहा तलवार पोइते हटाए ऐं मूंखे चवणु लॻो तूं आख़िर मरणु छो थो चाहीं। हुन सां मां सॼी तेर पितेर ॻाल्हि करे छॾी, जेको हमराह ॻाल्हि कई मूंसां, मां हिन सां ॻाल्हि कई, हिते हिन हिसाब सां पुॻो आहे। इहा बादशाहज़ादी ते मां मस्तु थी पियो आहियां। सो बहरहाल हाणे मां छा थो करे सघां। अदा एतिरे में हुन रोअण लॻो, इहा मुंहिंजी ॻाल्हि ॿुधी। एतिरे में चवणु लॻो यार हिन बादशाहज़ादी जा हाले केतिरा आशिक़ आहिनि। सो जेको बादशाहज़ादीअ जो जेको सोटु हुयो, सो उन जो कलाक टोड़ी उन जो मतिलबु त उनखे बादशाह जे वज़ीर मारे छॾियो। ॿियो वज़ीर बादशाह कयो, उन ॿिए वज़ीर मतिलबु त हिन छोकिरे खे मारे छॾियो। सो इन ताबूत में उन जो हाणे लाश खणी मां हिन ॻोठ में मातम कंदो आहियां। सो हर ॾींहुं मतिलबु हर राति जो सो कलाक ॿ इहो मातम करे वरी हिन ताबूत में रखी ईंदो आहियां साॻी जॻह ते। अदा एतिरे में मूंखे चवणु लॻो हाणे हे जेको हिन छोकिरे जो आहे, सो असां बादशाहज़ादी ॾे वञूं था, हीअ ताबूत रखी पोइ बादशाहज़ादी ॾे वेंदासीं। सो तोखे बादशाहज़ादीअ सां मुलाक़ात करायां थो, बाक़ाइदे मां जेको चवाई तोखे तीअं करिणो आहे, कुझु ॻाल्हाइणो ॿोलाइणो कुझु बि न आहे। हिन खे चयुमि बसि तूं मुंहिंजो बादशाहज़ादीअ खे मतिलबु त मुंहिंजे रूबरू कराए, मां कुझु बि तूं जीअं चवंदे तीअं कंदुमि। अदा एतिरे में हुन हमराह मुंहिंजो चवणु वरितो ऐं उहो साॻे हिसाब सां उन सभु तरफ़ रवाना थी पियासीं। अची बादशाह 2-3 मिंट वेठासीं। मूंखे चवंदा हाणे तव्हां हिन वण जे हेठां लिकी वेठो, लिकी वियो बहरहाल। अदा असां लिकी वेठासीं। थोरी देरि खां पोइ ॾिठमि त हिकु रोशनी मतिलबु त निकिती। रोशनी मतिलबु त बादशाहज़ादी पाण सफ़ा बरंदी अचे पई, उन सां गॾु कुझु सहेलियूं वग़ैरह हुजनि। सो अची बादशाहज़ादी तख़्त ते वेठी ऐं हीअ हमराह सॼी झुकियूं हिन बादशाहज़ादी खे सलाम कयो ऐं बादशाहज़ादीअ खे सॼी हाल अहिवाल ॿियो करे ऐं आख़िर में मुंहिंजी बि ॻाल्हि कयईंसि। मां इहो कन ॾे ॿुधां पियो। एतिरे में चवणु लॻो त हिकिड़ो फलाणे मुल्क तां बादशाहज़ादो आयो आहे, सो तुंहिंजे हुस्न जी हाक ॿुधी अची तोते मस्तु थी पियो आहे, तोखे रे ॾिठो तोते आशिक़ थी पियो आहे। सो मां हुन तां वॾो मारण जी कोशिशि कई, ड्रिज वग़ैरह ॾिना, इम्तिहान वरितुमि, पर हू इम्तिहान हर में कामयाबु आयो आहे। सो तोखे ॾाढो चाहे थो, वधीक तुंहिंजी छा राज़ आहे, हाणे मां पाण सां वठी आयो आहियां जीअं चवें तूं। एतिरे बादशाहज़ादी चवणु लॻी त जेकॾहिं शहज़ादो आहे, सो बहरहाल जेकॾहिं मूंखे पसंदि थो करे, सो मूंखे को इतराज़ कोन्हे, मुंहिंजे अॻियां वठी अचे त। एतिरे में यार ओतो उथी अची मुंहिंजी बांह में हथु विधी सिधो सो बादशाहज़ादी जे अॻियां पेश कई। मां बादशाहज़ादीअ खे सलाम ॾिनो, हुन बि सलाम में जवाबु ॾिनो। एतिरे में बादशाहज़ादी मूं ॾे मुरकी ऐं मां बादशाहज़ादी ॾे मुरकियुमि। एतिरे में उहो हमराह मूंखे बादशाहज़ादी जी आर्डर सां वरी वापसि मूंखे वठी आयो। अदा एतिरे में बादशाहज़ादी सां गुफ़्तगू मां काशे न करे सघियुमि। एतिरे में हमराह चवणु लॻो त हाणे सभु ॻाल्हि मां तोखे ॿुधाईंदुसि। सो बहरहाल तूं ॿुधो त मां तुंहिंजी सिफ़ारिश बि कई, बादशाहज़ादी तुंहिंजी मुतमइन बि थी वई आहे। सो फलाणो बाग़ जंहिं में तूं हमराह ॾसियो मई त फलाणे ॿाहिरों बाग़ आहे, इन बाग़ में तूं हलियो वञु। सो इन में हिकु मालात ठहियलु आहे, हिते बादशाहज़ादी राति जो ईंदी आहे। सो पंहिंजे हिसाब सां तूं उते वञु। अदा मां सिज लहण जो इंतज़ारु पियो कयुमि, सिज लहे त मां वञा। अदा जीअं सिज लथो मां सिधो सो उते वियुमि। 2-3 मिंट गुज़रिया त बादशाहज़ादी सच में उते आहे। अॼु हुन साॻे कमरे में मूंसां रूबरू थी ऐं मूंसां केचरी करणु चालू कई।
एतिरे में बादशाहज़ादीअ जो जीअं ॾिसण लाइ मां इंतज़ार में हुयुमि, उहा बादशाहज़ादी मुंहिंजे आम्हूं साम्हूं हुजे। एतिरे में चवणु लॻी त हाणे मुंहिंजी हिकु ॻाल्हि ॿुध, जे मुंहिंजे चवण में रहंदे सो बहरहाल मां तोसां तूं मुंहिंजो थींदे, जेकॾहिं चवणु न वठंदे त कुझु बि थी सघे थो। एतिरे में चवणु लॻो मांसि त तुंहिंजो हुकुम हलंदो तूं जीअं चवें। एतिरे में चवणु लॻी त मूंखे हितां भॼाए हल। एतिरे में मां चयोमांसि जीअं तूं चवें। एतिरे में बादशाहज़ादी मां पंहिंजे हिसाब सां राति जे टाइम में निकिरी पियासीं। सो मूंखे ख़बर न पई त मां काॾों आयो हुअमि, राति जो टाइम हुयो त काॾे थो वञा वठी हिनखे। हिनखे चवणु लॻियो मुंहिंजो अञा मेखानो आहे, अॻियो मेखानो हिनखे कंदो ॾटा पोजियो ॾींदो हलंदो आयुमि। सो एतिरे में उहो चवणु लॻी त बहरहाल मुंहिंजी हाणे जंगुनि मां वसियत खपी वई आहे। सो मूंखां वधीक पंधु कोन थो थिए, हाणे वधीक तुंहिंजो कंहिं महिल मेखानो ईंदो सो मूंखे हुते राह आहे। एतिरे में मूंखे सम्झ में ॻाल्हि न पई अचे त मां किथे आहियां। सो ते बि मां हुनखे दिलदारी ॾींदो पियो चाहियां अॻियो अञा अॻिते हलंदे हुकाले वञी मंज़िल सुठी करे वियासीं। हिकु मूंखे मतिलबु त महिलात नज़र आई, सुठो घरु ठहियलु हुजे, उन जी गेट लॻी पई आहे, उन में मतिलबु त दर तालो लॻो पियो आहे। अदा मां पंहिंजे हिसाब सां तालो टोड़े ऐं हिनखे चयुमि त हिकिड़े मुंहिंजे गुलाम जो घरु आहे। सो मां हिकु बादशाह जो पुटु आहियां, हिते मुंहिंजो हिकिड़ो गुलाम रहंदो आहे, उनजो घरु आहे। सो बहरहाल हिन में था रहूं। अदा एतिरे में असां रही पिया त उन में सो बादशाहज़ादी मतिलबु त पोयां ख़बर पइजी त बादशाहज़ादी मालात में कोन्हे। सो बादशाह सॼे मुल्क में पड़ो कराए छॾियो, बाबा जेको बि बादशाहज़ादी आणींदो सोने खे 1000 अशरिफ़िया ॾींदुमि ऐं हिकु बादशाही लिबास ॾींदुमि। अदा हर को माण्हू जाचा में निकिरी पियो त बादशाहज़ादी काॾे वई। सो एतिरे में केतिरा माण्हू इन जाचा में निकिरी पिया त माना 1000 अशरिफ़िया वॾियूं न, सोन लालच में बि ऐं बादशाही लिबास त बाक़ी छा। अदा उते पंहिंजे हिसाब सां मूं हिकिड़ी ग़लती कई। कहिड़ी ग़लती कई, जो मूं तालो थो भॻो पर पोयां तालो वग़ैरह कोन ॾेई आयुमि, न कड़ो ॾेई आयुमि, उहो दरवाज़ो खोली छॾियो। अदा एतिरे में हिकु धोती उन मुल्क तां निकिती ने बादशाहज़ादी जाचा में सिधो तो हकिल ने होकार ने अचे असां उन जी बालात में रहियल आया त उन मची पुगी। अदा पंहिंजे हिसाब सां पिटींदी कुटींदी आई त मतिलबु त मां ग़रीब आहियां ऐं मुंहिंजो मतिलबु त घर जो गुज़र ॾुखियो आहे, मुंहिंजी धीउ बीमार आहे। सो पर उन खाइण लाइ बि मुंहिंजे लाइ त काशे कोन्हे का। सो अचे बादशाहज़ादी रूबरू अचे पिटणु कुटणु लॻी। अदा बादशाहज़ादी हमदर्द ऐं मतिलबु त भली हुई। सो पंहिंजे हिसाब सां हुन पंहिंजे हिसाब सां हथ मां हिकु मुंडी बि लाहे ॾिनईसि ऐं कुझु मानी वग़ैरह जेकी हुई तंहिं वक़्तु में असां वटि पकल उते सुवा बि ॾिनईसि। अदा एतिरे में उहा साॻी धोती मतिलबु त उहा जीअं तलाश में निकिती, उहा बादशाहज़ादी हिन ॾिसी वरिती ऐं उहा मुंडी खणी ॿाहिरि निकिरी पई। अदा एतिरे में जीअं असां मालात में रहियल हुआसीं, उन मालात जो मालिक आयो, माना कि उहो कोई शिकार ते वियो, हुनजे घर खे तालो ॾेई असां हुन में आयासीं पंहिंजे हिसाब सां। हुनजो मतिलबु त गेट ते आयो, ॾिठे त भणा तालो खुलियो पियो आहे ऐं हिन औरत खे धोतीअ खे वंदे ॾिठई। अदा हुनखे कावड़ आई त मतिलबु इहा चोरी कयूं ऐं तालो भॻियो वञे थी पई। हुन औरत खे उहो गिले सिधो सो मालात में आयो ऐं हुनखे पंहिंजे हिसाब सां ऊंधो टंगे छॾी। अदा एतिरे में उहा कुराड़ी ज़ाइफ़ा हुई ऊंधे टंगण ते 2-3 मिंट बि कोन थिया त उहा कुराड़ी प्यालो करे वई। अदा एतिरे में हुन साॻे हमराज असां ते अखि पई। एतिरे में पंहिंजे हिसाब सां हुन बादशाहज़ादी खे न सुञाते वरितो ऐं मूंखे बि पंहिंजे हिसाब सां चवणु लॻो त तव्हां केरु आहियो। सो पंहिंजे हिसाब सां असां हवालु कयोसीं। एतिरे में बादशाहज़ादी चवणु लॻी त हीउ हिकु बादशाह जो पुटु आहे। एतिरे में हीउ मूंखे ॾटा पोजियो ॾेई वठी आयो त हीउ मुंहिंजे हिकिड़े नौकर जो घरु आहे। अदा उहो हमराज हमदर्दी मतिलबु त असांजे तरस खाई ऐं एतिरे में बादशाहज़ादी खे चवणु लॻो त वाक़ई बि जेको बि अवाम हूंदो आहे सो बादशाह जो नौकर ई सम्झ। सो मां हिन जो ग़ुलाम ऐं नौकर आहियां, हे सही वठी आयो आहे पंहिंजे हिसाब सां। अदा जॾहिं मां इन जी ॻाल्हि ॿुधी एतिरे में चवणु लॻोमांसि यार तूं पंहिंजे हिसाब सां मर्द माण्हू आहे। सो बादशाह त हीउ ऐलान करे छॾियो आहे पर तोखे इहा लालच कोन्हे। एतिरे में चवणु लॻो यार वाक़ई बि हीअ धोती ख़ासि इन कम लाइ आई। जेकॾहिं हीअ ॻोठ जे ॿाहिरां वञे हा तूं उते पुॼी आ त शायदि तुंहिंजे लाइ मसइलो थी पई आहे, बादशाह जा सिपाही अची तोखे वठी वञनि हा। पर हिते तूं को ख़तरो न कर। सो इहा बि हाणे प्यालो करे वई। बाक़ी हिकिड़ी ग़लती तूं कई जो गेट जो दरवाज़ो बंदि न कयो। अदा एतिरे मां बि चयोमांसि वाक़ई बि इहा ग़लती आहे। अदा उहो हमरा असांजी ख़िदमत करणु चालू कई पंहिंजे हिसाब सां जेकी शइ तलब पए मतिलबु थिए पई सो उहो हमरा असांखे आणे पियो ॾिए। अदा हुन पंहिंजे हिसाब सां हरणु ॿधी आयो, उन महिल शिकार करे उहो बि असांजे हिसाब सां खाराए पीआरे असां वटि राश बंदोबस्तु सॼो हुनजो मतिलबु त घर विहाए पियो, हू अकेलो सिर रहंदो उन मालात में। असां पूरा उन वटि 6 महीना पूरा रहियासीं। 6 महीननि खां पोइ मूंखे पोयों माउ पीउ जी यादि पई, मतिलबु ॾाढी सिक लॻी। सो मां परेशान हालत में वेठो हुजां, उहो साॻियो हमरा आयो। एतिरे में मुंहिंजो मूड मतिलबु त ख़राबु ॾिसी चवणु लॻो यार मूंखां का ग़लती थी वई आहे जो तुंहिंजो बूथ अॼु ख़राबु लॻो पियो आहे। सो मुंहिंजी ग़लती का बि आहे त मूंखे माफ़ु कर।
एतिरे में चयोमांइ यार तुंहिंजो खां का ग़लती न थी आहे, सो तूं मूंखे अहिड़े हिसाब सां असांखे पालियो आहे जीअं माउ जे पेट में ॿारु पलंदो आहे, सो तूं असांखे वॾो थोरो कयो आहे, सो तुंहिंजो को बि ॾुखु कोन्हे को। बहरहाल मूंखे पोयों जी यादि पई, इन करे मतिलबु चहिरो मायूस थी वियो आहे। एतिरे में चवणु लॻो जी अगरि तूं चाहीं त तोखे मां पंहिंजे मुल्क मतिलबु सही सलामत पुॼाए अचां, इहा ज़िमेवारी मुंहिंजी आहे। एतिरे मां जॾहिं इहा लफ़्ज़ ॿुधा हिन जा ॾाढो ख़ुशि थियो। मां यार तुंहिंजो वॾो थोरो सू, बहरहाल असुलु मर्द तूं आहे, सो असांजी मदद थो करे। अदा एतिरे में मां पंहिंजे घरवारीअ खे हवालु कयो उन बादशाहज़ादीअ खे, उहा बि मूंसां गॾु तयारु थी पई। अदा पंहिंजे हिसाब सां असां राति जे टाइम में हुन पंहिंजे हिसाब सां हिकु ॿ घोड़ी ऐं घोड़ो कायायो। अदा घोड़ो मूंखे ॾिनई ऐं घोड़ी जेकी आहे सो पाण बादशाहज़ादीअ लाइ आंदई। सो असां पंहिंजे हिसाब सां हुन जे अॻियां घोड़ो असां ॿ पंहिंजे हिसाब सां घोड़ी ऐं घोड़े ते चढ़ी हुन जे पोयां चई मुंहिंजे अचो। अदा कहिड़े हकील ने होकार दे उन गेट जे ॿाहिरां सिपाही बीठा हुआ, सिपाहियुनि खे तलवार ॾेखारे ॾाढो ज़बरदस्ती सां असांखे गेट टपाए। एतिरे में सिपाहियुनि खे चवणु लॻो तो सुमा बादशाह खे वञी ॿुधायो उहा बादशाहज़ादी मां वतियूं वञा थो, जे अगरि दम अथसि त मूंखां बादशाहज़ादी मोटाए वञे। अदा हिन सिपाहियुनि खे चैलेंज करे पंहिंजे हिसाब सां असांखे वठी रवानो थी पियो। इहा ॻाल्हि वञी बादशाह वटि पुॻी। बादशाह बि पंहिंजे हिसाब सां सिपाहियुनि सालारनि खे वॾनि फौजियुनि खे चयो त वारो कयो, इन खे क़तलु करे इन जी बादशाहज़ादी ऐं बादशाह खे मोटाए अचो, उनखे हमराह खे बि। एतिरे में पंहिंजे हिसाब सां सिपाहियुनि ज़ोर लॻाए असांजे वेझो ई अचे थिया। हू हमराह खे कावड़ आई, पोइते मोटियो साॻियो हमराह जिन जी असांजी मदद पियो करे, उहो वञी वापसि सिधो सो वियो। उन सिपाहियुनि सालारनि जा जेका सरदार हुया फौज खे चीरे वञी उन्हनि वटि पुॻो। ॿिन्हिनि उन्हनि हमराहनि जो सिर लाहे ऐं पंहिंजे हिसाब सां वरी मोटी आयो। अगरि तव्हां ख़बर आहे त फौज जो सरदार वियो त मतिलबु फौज जी ताक़त ख़तमु। अदा फौज ॾिठो त पाण असांजा सरदार विया न हलिया, हू बि पंहिंजे हिसाब सां पोइते वापसि मोटिया हलिया विया। एतिरे में यार मां हुनजी बहादुरी ॾिसी ऐं मूंखे अजब में पइजी वियुमि, यार अहिड़ो को पहलवान बि को हूंदो जो हितां एॾा सिपाहियुनि खे चीरे सिधो सो वञी हुननि जा मुंडियूं लाहे आयो। अदा मां पंहिंजे हिसाब सां हिन सां गॾु हली हकील होकर रवानो थी पियुसि। मां बि पंहिंजे हिसाब सां एडवांस में पंहिंजे हिसाब सां पोयों हमराहनि खे चई छॾियो त मतिलबु त मुंहिंजे इंतज़ार में दरिया जे ॿाहिरां बीज हुन कपर। अदा परे खां ॾिठमि त हुन कपर मुंहिंजा हमराह बीठा आहिनि। सो मां हुन हेलो हाय करणु लॻुमि, ॻाल्हाइणु चालू कयुमि, पर हुननि वटि आवाज़ु न पियो वञे। अदा एतिरे मूं सोचियो त भला हाणे कुझु विखूं ॿ अंदरि पाणी में घिरी घोड़े खे झले ऐं चवां मन कुझु आवाज़ु मुंहिंजो पुॼे न, मुंहिंजो मन ॿोली सम्झे न, सो मथां ॿेड़ा हथनि त काहे अचनि। अदा एतिरे में मां पंहिंजे हिसाब सां घोड़ो रवानो कयो। घोड़ो अंदरि पाणी में लाथुमि, पर इहा मूंखे ख़बर न हुई। सो जीअं घोड़े ते मां छाॻियां चढ़ियल आहियां, उहो हुन घोड़ीअ जो बचो आहे जंहिं ते बादशाहज़ादी चढ़ियल हुई। अदा एतिरे मां अञा अधु पाणी ते बीह अञा हिन रड़कणा रहियमि, पोयां हुन घोड़ीअ खणी आ कई अथई। अदा घोड़ीअ जो आ कई त विच पाणी में वञी आ कई, घोड़ी सिधो सो अॻु वरितो त बादशाहज़ादी खे अंदरि खयूं ऐं पाणीअ में हली वई। बादशाहज़ादी उन घोड़ी तां किरी पई, बादशाहज़ादी पाणीअ में हली वई। एतिरे में मुहारो दोस्त जीअं असांजी मदद पई कई, उहो साॻियो बि वञी घोड़े मतिलबु त घोड़े तां लही सिधो सो पाणी में आग कयईं। अदा उहा बादशाहज़ादी ऐं मुहारो दोस्त ॿई गुम थी विया, ख़बर ई न पई त काॾे विया। अदा एतिरे में पंहिंजे हिसाब सां मुंहिंजा हमराह ॿेड़ा कया ऐं टोॿा घुराइनि, वॾा माण्हू ॼार हेॾो होॾो हयासीं, पर उन्हनि जो को अतो पतो ई कोन लॻो न लधो। अदा मां परेशान थी रोई पिनी पंहिंजे हिसाब सां, हू बि दोस्त बि वियो हलियो ऐं पंहिंजे हिसाब सां मुंहिंजी ज़ाल जेकी शहज़ादी हुई उहा बि वई हली। मां परेशान थी वियुमि। एतिरे में मां पंहिंजे हिसाब सां उतो मोकिलाए रवानो थी पियुमि हिकु जबल ते चढ़ी ऐं इहो सोचियुमि त भला अहिड़े जीण खां मरणु भलो आहे, छो त मुंहिंजो जेको भलो दोस्त हुयो उहो बि वियो हलियो ऐं मुंहिंजी जेकी शहज़ादी ज़ाल हुई उहा बि वई हली। सो मां जी छा कंदुमि। एतिरे में हुन जबल तां टप ॾियणु आयुमि, हिकिड़ो लिबास सां आशे पोश सां हमराह ऐं निकाब बूथ ते चढ़ियल हुयुसि। उन मूंखे ॿाह मां वरिती ऐं ख़ुदिकशीअ खां बचायो। एतिरे में चवणु लॻो त ख़ुदिकशी हराम आहे, सो तूं बहरहाल इन मसइले जो हल आहे, जेका तुंहिंजे लाइ मरे थो उहा बादशाहज़ादी ऐं तुंहिंजो दोस्त ॿई ज़िंदा आहिनि। जेकॾहिं तूं पंहिंजे हिसाब सां हिमत रखंदे ऐं जहिड़ो रहंदे त शायदि मथां उन्हनि सां तूं मिली सघे। सो बहरहाल मुंहिंजी हिकु सलाह वठि, मतिलबु त आज़ाद बख़्त जो शहर ॾसे हिन पासे, इन वञे आज़ाद बख़्त जी बादशाही में वञ। सो हिकु 3 फ़क़ीर उते पुॻा अथई, मतिलबु चोथों तूं बि फ़क़ीर वञी उते पुॼ ऐं पंहिंजे हिसाब सां उन्हनि जे रूबरू थी, मतिलबु 2 फ़क़ीर आहिनि, 3 फ़क़ीर तूं बि थी ऐं बादशाह पाण। सो तव्हां गॾु भओ त तव्हांजो मसइले जो हल उते मिलंदो। चए सिधो सो मां पंहिंजे हिसाब सां तव्हांजे इस बादशाही में पुॻो आहियां। सो मुंहिंजो हवालु हीअ आहे ऐं मां हिते हिन हिसाब सां पुॻो आहियां। अदा 3 फ़क़ीर पंहिंजे हिसाब सां इन तरीक़े सां कहाणी पंहिंजे हिसाब सां हिननि खे ॿुधाई।
एतिरे में यार चौथो फ़क़ीर बि उते चवणु लॻो त मुंहिंजी तारीफ़ सां हिन कहाणी या मुंहिंजे हिन हिसाब सां सो मां बि कंहिं मतिलबु त बादशाह जो पुटु हुयुमि। सो मुंहिंजो बादशाह मुंहिंजो पीउ जेको हुयो सो मां अञा नंढड़ो हुयुमि, मासूम हुयुमि। सो मुंहिंजो पीउ जेको हुयो पंहिंजे भाउ खे वसियत करे वियो। दोस्तो इहे चौथे मतिलबु फ़क़ीर जी आख़िरी फ़क़ीर जी कहाणी मतिलबु रिकॉर्ड पई थिए। सो दोस्तो हिन कहाणीअ खां बाद में जेकी आहिनि सो 4 कहाणियूं तव्हां पंहिंजे हिसाब सां लाज़मी ॿुधिजो। अदा जंहिंमहिल पंहिंजे हिसाब सां उन बाबे पंहिंजे भाउ खे वसियत कई त निंढे खे त आख़िर तूं पंहिंजे हिसाब सां मुंहिंजे पुट जी मालिकी कर। सो जॾहिं मुंहिंजो पुटु जवान थिए हीअ बादशाही ऐं पंहिंजी धीउ जी शादी हिन सां कराइजांइ, इहा मुंहिंजी भाउ खे वसियत ते इलाद कयसि ऐं पंहिंजी बादशाही जेकी आहे सो मुआरी हिन खे ॾिजांइ। सो तूं बि हिन में रहंदे, तुंहिंजो को मसइलो न आहे, पर हिन खे मुंहिंजे पुट खे लाज़मी बादशाही ॾिजांइ। एतिरे में यार चाचे बाबे सां हा बि कई, पर चाचे मतिलबु त बाबो जॾहिं गुज़ारे वियो सो मां नंढो हुयुमि पंहिंजे हिसाब सां, मूंखे पाण चाचे छॾियो। सो पंहिंजे हिसाब सां चाचो मुंहिंजी बादशाही ते वेठो, बाबे जी ते। अदा मुल्क खे हलाए चलाए उहो पियो ऐं चाचे जी हिकु धीउ बि हुई पंहिंजे हिसाब सां ख़ूबसूरत नई जवान। सो पंहिंजे हिसाब सां मां बि घुमां फिरां पियो। हली हली कुझु मां जवान थियुसि। सो पंहिंजे हिसाब सां खेॾी रहियो हुउमि। हिकु बानी आई, उहा आई मूंखे ज़ोर खां हिकु चिमाट हयईं। एतिरी चिमाट ज़ोर में हयईं त उनजो जेको हथ जूं आङुरियूं हुयूं सो मुंहिंजे गीटे ते निशान करे वयूं। सो मां पंहिंजे हिसाब सां रोअंदो रोअंदो हलियो वियुमि। हिकु असांजो मतिलबु त मौज़ूज़ माण्हू हुयो हिकिड़ो, कंहिं वक़्त जो हिसाब सां असांजे वॾनि खां वठी मतिलबु असांजी हिफ़ाज़त कंदो हुयो, जंहिंजो नालो मुबारक हुयो। उन मुबारक पंहिंजे हिसाब सां मां जो रोअंदो वियोमांसि, उन सां सॼी ॻाल्हि कयमि त हीअं मूंखे बानीअ कुटियो आहे, सो मुंहिंजी हैसियत ई न आहे। सो उहो ख़ासि मुंहिंजो ख़ासि माण्हू हुयो ऐं बाबे खां वठी असांजो मतिलबु त हिफ़ाज़त रहियो ऐं असांजो ईमानदार रहियो। ऐं एतिरे में हू चवणु लॻो त हल त हलूं था तुंहिंजे चाचा साईं ॾे। सो उन खां पंहिंजे हिसाब सां फ़ैसिलो कयूं था ऐं तुंहिंजी मतिलबु त सौट जो संग था घुरूं ऐं तुंहिंजी शादी कराए माले तोखे तख़्त ते विहारियो था। हाणे तो जवान थी वियो आहे, सो पंहिंजे भाउ जो जेको वाइदो अथसि इहो पारींदो ज़रूरु। अञा सिधो सोचे मुंहिंजे मतिलबु त उन मुबारक सां गॾु सिधो सो चाचे जी दरबार में पुगुसि। एतिरे में चाचो ॾिसी मूंखे चवणु लॻो ऐं छाजे करे आया हो। एतिरे मुंहिंजे चाचे पंहिंजे हिसाब सां कुझु मतिलबु त आलम घुराया। उन्हनि खां पुछा कई त हाणे को मुहूर्त ॿुधायो त कहिड़े मुहूर्त में शादी सही आहे, मतिलबु टाइम ॿुधायो त कहिड़ो वार ऐं तारीख़ सही आहे त हिन ॿिन्हिनि जी मां शादी कराए छॾियां, पंहिंजी धीउ ऐं पंहिंजे भाटीअ जी। एतिरे में हुननि आलमनि चयो त हीउ सॼो साल जेको आहे सो हिन में को बि अहिड़ो मुहूर्त न आहे, एतिरी को बि वार न आहे जो हिननि जी शादी थी सघे। सो ॿियो साल जेको बीहंदो उहो भलो भक्त भाग वारो थींदो, सो उन में हिननि जी शादी सही आहे। अदा एतिरे में चाचे असांखे मथे दिलि सां दिलदारी ॾेई मोटाए छॾियो। उन मुबारक मां मोटी आयासीं। कुझु 3-4 ॾींहं गुज़रिया त वरी मां मुबारक ॾे वियुमि पंहिंजे हिसाब सां ख़ासि मुनाज़ब ॾे। सो ॾिठुमि त उहो पंहिंजे हिसाब सां रोए थो पियो। एतिरे मां हुन सां मिलियुमि त ॾे हाल हाल छाजे करे रोए थो। एतिरे में चवणु लॻो यार तुंहिंजो जेको चाचो हुयो सो उहो मूंखे घुराए चवणु लॻो त तुंहिंजे नाले सो हिन मुंहिंजे भाटीअ खे क़तलु कर। सो जेकी बादशाही आहे सो मां पाण संभालींदुमि, इन खे नथो ॾियणु चाहियां। सो हुयो तुंहिंजे पोयां हेॾा हेॾा पिलाइण थो करे, सो तोखे मारण थो चाहे। सो मां हाणे छा कयां। सो हुनजो मतिलबु त मां हिनमहिल नौकर आहियां हुनजो, जेकॾहिं इहो अर्ज़ु न मञींदुसि त बहरहाल मूंखे बि कुझु करे सघे थो। हाणे छा कयां। जंहिंमहिल इहा मुंहिंजे हिसाब सां मुनाज़ब हुन ॻाल्हि कई त मुंहिंजी ज़मीन पेरनि हेठां निकिरी वई। एतिरे में मां सोचियो त यार चाचो अहिड़ो मुंहिंजो भलो माण्हू ऐं मुंहिंजे माण्हू जे बारे में सोची वेठो आहे। सो हुन करे हिन खे पंहिंजे हिसाब सां असां ॿई रोअण चालू थी वियासीं। पोइ हुन पंहिंजे हिसाब सां सोचे हिकु तरकीब ॻोल्ही, चवणु लॻो त तुंहिंजे हिकिड़े पीउ जो मतिलबु दरवाज़ो आहे उन ॾे हलूं था। अदा मूंखे पंहिंजे हिसाब सां हथ हथ में ॾेई हिकु कमरे में वठी हलियो। उन मां हिकु दरी हुई, उहा दरी जो खोले त उन दरीअ मां मतिलबु दरी हुई कोन को दर हुयो। उन में अंदरि मतिलबु त ॿियूं 3 मलातूं ठहियल हुजनि अंदरि कमरा। उन्हनि कमरनि में एतिरो सोनो ऐं वग़ैरह पियल हुजे जो बेअंत। एतिरे में हुन मूंखे चयो त जॾहिं तुंहिंजो पीउ हिकु मतिलबु जिन सां तुंहिंजे पीउ जो सुठो वास्तो हुयो ऐं दोस्ती हुई, सो उहो जिन हिन लाइ तोहफ़ा मोकिलींदो हो। सो उहे हिन जेका बि आणींदो हुयो क़ीमती सामान हिते रखंदो वेंदो हो। सो पंहिंजे हिसाब सां सुठा सामान रखियो अथई, पर मां हुन खां हाल वाल बि वरितो तुंहिंजे पीउ खां त छा मसइलो आहे। एतिरे में चवणु लॻो त 39 मूं हिन जो ख़ज़ानो गॾु कयो आहे। बाक़ी 40 ख़ज़ानो जीअं गॾु कयुमि सो अधु देव जी उन ते मतिलबु जिन जी ताक़त मौत बि अची वेंदी। सो कुझु न कुझु मुंहिंजो कमु चढ़ी सघे थो। सो एतिरे में अञा आख़िरी मतिलबु त रहियल हुयो सामान, सो उहो कोन आणे सघियो। इन हिसाब सां तुंहिंजो पीउ फोत थी वियो। हाणे उहो कमु अधूरो रहियो पियो आहे।
मूं सोचियो त भला हाणे तोखे सॼी ॻाल्हि करे ॿुधाए छॾियां। माना उन साॻे देव ॾे हलूं था जिन ॾे, सो उन खां तूं पंहिंजे हिसाब सां उहा शइ घुर ऐं माना उहो मसइलो हल थी वञे तुंहिंजो। अदा एतिरे में मां हुनजी ॻाल्हि ॿुधी ऐं असां ॿई उन तरफ़ निकिरी पियासीं। अदा सिधो सो हकील न होकारींदा असांखे महीने जो मतिलबु त पंधु लॻो। जंहिंमहिल असां परे कोन पुॻा ई कोन हुयासीं, एतिरे में उहो साॻो मुबारक जेको ख़ासि मुनाज़िब हुयो मुंहिंजो, उहो चवणु लॻो त भलो थियो, शुकुर अलहमदिल्ला, असां पंहिंजी मंज़िल जे वेझो पुॼी वियासीं। एतिरे में चवणु लॻो मां त छा ॾिठी ऐं छा मसइलो आहे, कीअं ख़बर पई तोखे मंज़िल जे ॾाढो पुॼी वियासीं। एतिरे में चवणु लॻो त इहे अचनि था पिया जिननि जो टोलो, सो तूं कोन थो ॾिसें? मां चयो इहो त मां कोन थो ॾिसां। अदा एतिरे में हिकिड़ो सुरमो हुयो, सुरमे जी सराई मुंहिंजे अखियुनि में पातईं त उहे सच में मूंखे नज़र अची विया, जिननि जो टोलो अचे पियो घोड़नि ते सुवारु लॻो। जॾहिं असांजे वेझो पुॻा, सो असांजे मुनाज़िब ख़ासि जेको हुयो असां सां मुबारक नालो जिंजो हुयो, उनखे चङी तरह सुञाणनि पिया, उन सां भाकुर पाए हर हिकु हिसाब सां मिलंदा रहिया। सो वरी सिधो सो उन सरदार पंहिंजे ॾे वठी हलिया। अदा उहो सरदार बि असांजे मुनाज़िब खे सुञाणे पियो। पोइ उन हाली हवाले थियो त हिन जो जेको पीउ हुयो सो गुज़ारे वियो, तुंहिंजो भलो दोस्त हुयो, सो इहो हिन जो पुटु आहे, सो असां तोरे हिमत ऐं मदद लाइ आया आहियूं। सो हेतिरे मां हीअ ॻाल्हि आहे, हिन जो जेको चाचो आहे उहो तख़्त ते वेठो आहे, सो हिन जी बादशाही वारी जॻह ते हीउ पाण उहो पियो थो बादशाही संभाले। सो हिन खे मारण जो ऐलान कयो अथईं। सो हेतिरे मां हीअ ॻाल्हि आहे, असांखे उहा शइ खपे जेको आख़िरी तूं हुनखे ॾियण वारो हुई सामान। अदा एतिरे में चवणु लॻो त वाक़ई बि मां हुन सां वाइदो बि कयो ऐं हुनखे उहो सामान ॾियां हा, वाक़ई बि हुन वटि ताक़त थी वञे हा गंज। पर हाणे उहा शइ ॾींदुमि हिकु शर्त ते, जे उहो शर्त तव्हां ॿिन्हिनि मां जेको पूरो कंदो, सो मां उहा शइ ॾींदोमांव, वञी तव्हां पंहिंजी मंज़िल हासिलु करे वेंदो ऐं इनाम इकराम बि ॿियो बि ॾींदोमांव। अदा एतिरे में उहो शहज़ादो जेको हुयो उनखे घुराए ऐं उनखे चईं हाणे मां तोखे हीअ तस्वीर ॾियां थो, हीअ जेकी सूरत आहे इहा तूं घुर मतिलबु त काथां बि ॻोल्हे मुंहिंजे अॻियां पेश कर, पोइ मां तोखे पंहिंजे हिसाब सां उहा शइ ॾींदुमि जेकी क़ीमती आहे। ऐं पर हीअ शइ तव्हां खणी ईंदव, पर हिन में मुंहिंजा 3 शर्त न, पर हिन में क्या बि ख़ानत न कंदव। मतिलबु त मुंहिंजी अमानती तौरु तव्हां जीअं वठी ईंदव उतां तीअं हिते पुॼाईंदव। इन विच में कुझु बि थियो ऐं का बि मतिलबु ॿियाई कयव, सो तव्हांखे मां इहो त उहा शइ त कोन ॾींदुमि, पर तव्हांखे क़तल बि करे छॾींदुमि। अदा एतिरे में पंहिंजे हिसाब सां असांजो त अहिड़ो को मसइलो न थींदो, असांजो तूं एतबार रख। सो असां इन हिसाब सां चई ऐं उन तरफ़ रवाना थी पियासीं। अदा उन मंज़िल ते पुॻासीं, उन बादशाही में पुॻासीं। उन हमरा हिकिड़ो पीर आहे मर्द हुजे, उन औरत जी छोकिरीअ जी मतिलबु उन धीउ जी तस्वीर हुजे असांजे हथ में। पर उहा कुदरतन उन बादशाह जो पुटु जेको हुजे, उन धीउ जी उन मतिलबु पीरा मर्द जी छोकिरी ते आशिक़ु हुजे, सो उन हिसाब सां बादशाह जी हुकूमत हुजे। बादशाह पंहिंजे पुट जी तारीख़ ॿधी छॾी, उन छोकिरीअ साॻी सां जेकी असांखे तस्वीर उन जिन ॾिनी। अदा उन छोकिरीअ जी तयारी पियो हलनि, भत जो असां बि अची पुॻासीं। अदा एतिरे में पंहिंजे हिसाब सां असां सां हिकिड़ो हुन जिन जो ख़ासि मुनाज़िब बि आयो हुजे, उनखे पंहिंजे हिसाब सां वतियूं आया हुजनि। उनखे ख़बर पई, उहो वापसि वञी सरदार ॾे वियो। उन सरदार मां हिकिड़ो 2 फ़ौज आहे, उन बादशाह जे पुट जी शादीअ जी राति उन बादशाह जे पुट खे मारियूं हलिया विया। अदा मसइलो थी पियो, बादशाह जो जॾहिं पुटु शादीअ जी राति मरी वियो त वॾो मसइलो थी पियो, वॾा गड़बड़ थी पई। सो उन कुराड़े पीरा मर्द ॾे आया, उनखे चवणु लॻा सॼी तुंहिंजी चाल आहे। अदा मतिलबु त बादशाह जा माण्हू जो हुया त हुनखे पंहिंजे हिसाब सां तलवार कयूं, ज़ख़्मी कयूं, हलिया विया कुराड़े मुड़ुस खे। अदा हुनजो केर बि हमराही कोन पियो करे। सो असां पंहिंजे हिसाब सां हुन पीड़ा मर्द खे ऐं अॼु पंहिंजी दिलदारी ॾिनीसीं ऐं हुनजा फट वग़ैरह धोतासीं, हेॾां होॾां हुनजी मालिकी करणु चालू कईसीं। अदा एतिरे में चवणु लॻो पीरा मर्द, सो मुंहिंजो को कसूर न आहे, सम्झ में ॻाल्हि न आहे त हीअ केरु हुया ऐं छा मसइलो थियो। एतिरे में असांखे बि ख़बर न पई, असां त पहिरियों चयो त असां पाण को हादिसो थियो आहे, पर इहा ख़बर न त को जिन जो हमरा हुयो, असांखे बाद में ख़बर पई आहे। अदा हुन पीरा मर्द जे असां ठीकु ठाक मदद कईसीं ऐं उनखे एतिरे में चवणु लॻासीं असांखे पंहिंजी छोकिरीअ जो संग ॾे, असां शादी कंदासीं। एतिरे में उहो चवणु लॻो त मुंहिंजी हेॾी बदनामी थी आहे, सो सुभाणे तोखे बि बादशाह जे पुट वांगुरु कुझु थी वञे, सो मां हिन बदनामीअ जे सहारे नथो जी सघां। सो अॼु सुभाणे मथां मरण वारो आहियां, सो इहो कमु मां न कंदुमि। पर हिन पीड़ा मर्द कोन पियो मञे, पर मां बि हार कोन पियो मञां, छो त मूंखे हुन शर्त पूरो करिणो, उहा क़ीमती शइ जिन खां वठणी हुई। सो मां हुनजी ख़िदमत कई, पूरा 6 महीना हुन ख़िदमत कई। हुन कुराड़े खे पंहिंजे हिसाब सां चङो भलो कयुमि, पर कुराड़ो बीमार मतिलबु त थी पियो हुजे। उनजो हिकिड़ो अहिड़ो ज़ख़्म हुयो जेको असांखां छुटे न पियो। पर डॉक्टरनि बि वॾा ज़ोर ॾिना, पर को बि इलाज न पियो थी सघे। आख़िर सम्झ में आई त मां हाणे न चढ़ंदुमि। हुन मूंखे हिकु ॾींहुं सॾु कयो। हाणे उहो मूंखे पंहिंजे हिसाब सां पुट जी जॻह ते सम्झे पियो। हेतिरे में चवणु लॻो, यार तूं न मुड़ंदे, सो पंहिंजी धीउ मां तोखे ॾींदुमि, पर पहिरियां उन खां पुछा कयूं उहा राज़ी थिए थी। अदा हुन पंहिंजे हिसाब सां छोकिरीअ खां पुछा कई, उहा बि राज़ी थी ऐं मूंखे हुनजो हथु ॾेयूं ऐं 3 ॾींहं बि कोन गुज़रिया त उहो साॻो पीरा मर्द गुज़ारे वियो।
अदा हुन छोकिरी पंहिंजे हिसाब सां हुनजो पीउ जेको वियो हलियो त उनखे 2-3 ॾींहं दफ़न करे उते राहे छोकिरीअ खे पंहिंजे हिसाब सां हुन मुंहिंजो मुनाज़िब हुयो ख़ासि उहो ई ॿई असां निकिरी पियासीं साॻे हुन जिन जे तरफ़। छो त हुनजी अमानत हुई, पर उहा औरत जी छोकिरी जेकी हुई एॾी ख़ूबसूरत हुजे जो मां हुन ते मोहिजी पियुमि। हाणे हुनजो इहो ई इरादो हुयो त मुंहिंजी मतिलबु त अमानत में ॿियाई कयव तो बहरहाल तव्हांखे क़तलु करे छॾींदुमि, पर एतिरी छोकिरी मतिलबु त मूंखे पसंदि अचे वई जो का हद न हुई। अदा एतिरे में मुंहिंजो जेको मुनाज़िब हुयो उहो मूंखे बार बार रोके पियो त का बि मतिलबु त ॿियाई न कर, जंहिं अमानत में ख़यानत कई त सुभाणे असां बि मरी वेंदासीं, पर असांजो जेको कमु आहे उहो बि कोन थींदो। अदा एतिरे में मां चयो मां त हे मसलो मूंसां आहे, सो मां हिन ते मस्तु आहियां, सो बहरहाल मां हीअ कोन ॾेई सघंदुमि मीठा मर्द खे। एतिरे में मुंहिंजो हमरा चवणु लॻो त हाणे कान का मां टल कयां थो। अदा हुन वटि हिकिड़ो अहिड़ो अतुरु हुयो, उन छोकिरीअ ते रुॻो अतुरु हणी उन बादशाह वटि पुॼाईसीं असां जेको हुयो हुनजो। अदा जिन्हनि जे बादशाह वटि असां पुॼाईसीं, जिन्हनि जे बादशाह पंहिंजे हिसाब सां ॾाढो ख़ुशि थियो, असांखे इनाम इकराम बि ॾिनई, पर जॾहिं औरत जे वेझो आयो उहा ख़ुशबू हिनखे ग़लति लॻी। एतिरे में चवणु लॻो त हिन सां कीअं न कीअं मतिलबु त हरकत कई आहे या कुझु न कुझु अहिड़ो मतिलबु तव्हां हयो आहे, सो इन हिसाब सां इहो कमु थियो आहे, सो मां तव्हांखे चयो त मुंहिंजी मतिलबु त ख़यानत कंहिं बि शइ में न कजो। अदा उहो पंहिंजे हिसाब सां मटिजे पियो अचे, मुंहिंजे हमरा उन ते जेको मुनाज़िब हुयो उन ते कावड़ कयईं, उन पंहिंजे हिसाब सां अचुसि तो बहरहाल जीअं तुंहिंजी मां ॻाल्हि ॿुधी हुई सो इन हिसाब सां मां हीअ शइ पंहिंजे हिसाब सां कटियूं वियो हुउमि। अदा हुन ॾिठो त वाक़ई बि हिन शइ वटि उहा हिन वटि कोन्हे, सो बहरहाल वरी मुॾे आ कयईं, सो मूंखे सम्झ में ॻाल्हि आई त हाणे न छॾींदो मूंखे। अदा एतिरे में हुनखे एॾी कावड़ आई सो हिकु बाल थी पियो अची मथे आसमान जे तरफ़ वियो, मतिलबु त मुंहिंजी अखि तां लही वियो, हेठि आयो, मां हिकिड़ी मतिलबु त लफ़्ज़ वञा ज़बान मां कढण वारो मूंखे ज़ोर मां लत हयईं। अदा लत हयईं सो मूंखे ख़बर न पई त मां काॾे वियुमि हलियो। 2-टे मिंटनि खां पोइ जो मां पाण खे होश में आंदो त हिकु जंग में मतिलबु त मां हुयुमि, झंग में जो हुयुमि त मूंखे का ख़बर न पई, सो मां हेॾे होॾे ॾिसणु लॻुमि त हाणे मूंसां छा थी वियो, ख़बर ई न पई त कहिड़े मुल्क में आहियां। अदा उतां निकिरी मां हेॾे होॾे लुणा आया, उते मतिलबु त को बि माण्हू मिले पियो, मां उन जिन जे बारे में पंहिंजे हमरा जे बारे में पुछा पियो कयां त केर बि मूंखे सुवाल जो जवाबु न पियो ॾिए। एतिरे में मां घुमंदो फिरंदो अचे कंहिं जबल ते चढ़ी सोचियुमि त हाणे मरी वञा, इन खां उहो भलो आहे, सो मां ख़ुदिकुशी जी तयारी करे एतिरे में उहो साॻो हमरा आयो, अछे लिबास ऐं अछे बूट बदल, ऐं उन मूंखे चयो त हिकिड़ा 3 उन मतिलबु त आज़ाद भक्त जे शहर में पुॻा न फ़क़ीर, सो तूं बि उन शहर में वञ, सो तुंहिंजे मसइले जो हल तोखे उते ई मिलंदो। अदा एतिरे में हू हमरा गाइबु थी वियो, मां साॻियो तरफ़ अची तव्हांजे अॻियां पेश थियो आहे। सुम्हूं मौसूम जी इहा कहाणी हुई, वधीक हाणे तव्हांजे अॻियां आहे ॻाल्हि, सो जीअं चओ तव्हां। अदा एतिरे में हिकिड़ो मतिलबु त आज़ाद भक्त जो हिकु मुनाज़िब भॼंदो आयो ऐं आज़ाद भक्त खे चवणु लॻो त मुबारक हुजे, सो तोखे पुटु ॼाओ आहे। अदा आज़ाद भक्त हैरान थी वियो त बहरहाल मूंखे मुंहिंजी ज़ाल खे उमीद वारी कोन हुई, सो बहरहाल हले कहिड़े खां पुटु ॼाओ, छो त आज़ाद भक्त खे 4 ज़ालूं हुयूं। एतिरे में आज़ाद भक्त खे चवणु लॻो, सो तुंहिंजी जेकी पछाड़ी वारी ज़ाल हुई पहिरीं सो बीमार बि घणी थोरी घणी रहंदी हुई, सो उनखे पंहिंजे हिसाब सां केर बि वेझो न वेंदो हो, सो उनखे औलाद थी वई आहे, सो उनखे पुटु ॼाओ आहे। पुटु बि एॾो सुहिणो आहे जो बाक़ा हिते मतिलबु त को हिसाब ई न आहे। अदा आज़ाद भक्त ॾाढो शुक्राना पढ़िया ऐं असां दोस्तनि खे चवणु लॻो न फ़क़ीरनि खे, सो तव्हांजी नेमत आई, तव्हांजा क़दम पिया न, सो मूंखे औलाद कोन्हे, औलाद अदा थी आहे, सो वरी तव्हांजी महिरबानी, हाणे मूंखे इजाज़त ॾियो त मां पंहिंजो पुटु ॾिसां वञी। अदा आज़ाद भक्त पंहिंजे हिसाब सां पुटु वियो, ॾिसी आयो, एॾो सुहिणो हुजे भई असांजे अॻियां अची पेश कयईं। अदा आज़ाद जो पुटु हुननि पंहिंजे हिसाब सां चईं, फ़क़ीरनि बि ॾिठो, आज़ाद भक्त बि ॾाढो ख़ुशि थियो। एतिरे में आज़ाद भक्त पंहिंजे हिसाब सां ॾाढो इनाम इकराम मतिलबु ॾियणु लॻो ग़रीबनि खे, मतिलबु अमीरनि खे, मतिलबु त कंहिंजो बि गीसो ख़ाली न हुयो, सो मूंखे बि 2-3 हज़ार विधाईं, सो मां बि ॾाढो ख़ुशि हुयुमि। अदा मतिलबु त ख़ुशहाली हुजे। जॾहिं बादशाही में इहा ॻाल्हि सॼी पखेड़िजी वई, सो परे परे खां पीर फ़क़ीर अचनि पिया। अदा कुदरत मुंहिंजे अलाह जी मतिलबु त 2 ॾींहं बि कोन गुज़रिया छोकिरे खे, सो छोकिरो पंहिंजे हिसाब सां बादशाह जी मालात मां हिकु बानीअ जे हथनि मां गाइबु थी वियो। अदा जॾहिं बादशाह खे इहा ख़बर पई त बादशाह परेशान थियो, सॼो अवाम परेशान, मतिलबु त शहज़ादो छोकिरो हेॾो सुहिणो हसीन काॾे वियो हलियो। अदा वरी शाम जे टाइम में मतिलबु सॼो ॾींहुं गाइबु हुयो, वरी मतिलबु शाम जे टाइम में वरी साॻियो छोकिरो साॻी जॻह ते ॾिठुनि। अदा हिनखे ख़बर न पई त छोकिरो अचे काॾे थो, वञे काॾे थो, परेशान थी विया। एतिरे में उहे साॻा फ़क़ीर वेठा हुजनि, फ़क़ीरनि खे चवणु लॻो त हेतिरे मां हीअ ॻाल्हि आहे, छा मसइलो आहे?
अदा हुन चईनी फ़क़ीरनि खे सलाह ॾिनी हाणे हिकु ख़तु लिखी तूं हुन छोकिरे जे आॾो रख। छोकिरो ग़ाइबु थींदो, जेको खणंदो उहो ख़तु पढ़ी जेकॾहिं चवेसि त मूंसां दोस्तीअ जो ख़तु वधाए ऐं मूंखे पंहिंजो पाण ॾेखारे। अदा ईअं तारीख़ थींदो पियो। हिन हिकु ॾींहुं ख़तु रखियो। उहो छोकिरो मतिलबु त खजी वियो। उन ख़त जो जवाबु देरि खां पोइ साॻे छोकिरे जे ज़रिए मोटी आयो। एतिरे में चवणु लॻो त मां तुंहिंजी ॻाल्हि ते मुतमिन आहियां, सो रूबरो थींदासीं। सो बहरहाल हीउ सुरमो जेको अथव इहो सुरमो पायो। अॼु हिकिड़ो सुरमो हुन ख़त सां गॾु हुयो। सुरमो पातोसीं त ॾिठासीं त देव परियूं असांजे आॾो बीठा आहिनि। एतिरे में आज़ाद बख़्त खे ऐं असां चईनी फ़क़ीरनि खे ऐं हुन शहज़ादे छोकिरे खे बि खणी असांखे सिधो सो हिकु अहिड़ी मालात ऐं अहिड़ी दरबार में फिटी कनि जो असां हौसले मां ख़ता थी वियासीं। मतिलबु जन्नत जो नज़ारो हुजे। अदा उते बीठा वञो, असांजो हौसलो ख़ता थी वियो त छा मसइलो आहे। उते हिकिड़ा मतिलबु त परियूं ऐं देव अची पुॻा। हिकिड़ा के पख आहिनि चालू थिया के कीअं असांजी ख़िदमत में जाम अचे गॾु थिया। असांखे दरबार में मतिलबु त वॾे एतिराम सां वठी विया। उते गिलम ऐं गालीचा विछा पिया वञनि। असां पंहिंजे हिसाब सां वेठासीं पर असांजो हौसलो ख़ता थी वियो। असांखे का बि मतिलबु ख़बर न पई पवे। एतिरे में हिकिड़ो हमराह आयो, सो अशी लिबास ऐं साॻो उहो घोड़े सुवार, जेको मतिलबु हर हिक खे आज़ाद बख़्त ॾे मोकिले पियो। अदा उन पंहिंजे हिसाब सां हिननि जो तारीफ़ करायो त मां फलाणे मतिलबु त हज़रत अलैहिस्सलाम जो ख़ासि मुनाज़िब आहियां, सो हुन जो शागिर्दु आहियां। सो मूंखे इहो कमु आहे। हीअ देव परियूं जेका बि आहिनि हिननि जी समाज सुधारणी मुंहिंजे हथ में आहे। एतिरे में ॻाल्हि करणु लॻो त मूंखे हिकु धीउ ॼाई आहे। सो उहा पंहिंजे हिसाब सां बहुत ख़ूबसूरत हसीन आहे। सो मूं पंहिंजे हिसाब सां ख़्वाबु ॾिठो त कंहिं इंसान सां हुनजो निकाह करिणो आहे। सो मूं सोचियो त मुंहिंजी धीउ ॼाई आहे त इन विच में कंहिंजो पुटु ॼाओ आहे के बादशाह जो, त मां पंहिंजी धीउ जो संग उनखे ॾींदुमि। एतिरे में मां जाचा कराए देवन ऐं परनि खां त तुंहिंजी अची बादशाह खे चवणु लॻो आज़ाद बख़्त खे तुंहिंजो पुटु बि उन राति ॼाओ उन जीअं राति मूंखे धीउ ॼाई। एतिरे मां देवन परनि खे चयो त इहो हमराह खणी अचो शहज़ादो। इहो शहज़ादो मोॾे महीने में हिकु राति मोॾे इन करे ईंदो आहे। सो मां हुनखे घुराईंदो आहियां। सो मुंहिंजी हुन सां मोहबत थी वई आहे। सो मुंहिंजो ॼाटो आहे। सो मां पंहिंजी धीउ जो संग ॾींदुमि उनखे। सो मुंहिंजो इहो वाइदो इकराम थियल आहे। सो इन करे तोखे मां मतिलबु पंहिंजो पाण न पियो ॾेखारियां। सो बहरहाल इहा ॻाल्हि आहे। एतिरे में ॿियनि फ़क़ीरनि जा बि सुवाल जवाब थी विया त असांखे सुञातो हुई, असांखे हिन ॾे मोकिली त असांजा सुवाल जवाब। एतिरे में पहिरें खे चवणु लॻो उहा शहज़ादी जेकी तुंहिंजे हिसाब सां तूं दरिया ते फिटी कई ऐं तूं पंहिंजे हिसाब सां काॾे निकिरी पई कश्तीअ नज़ारे सां, सो इहा शहज़ादीअ खे हिकु देव हुयो। सो उहो खयूं पियो वञे। एतिरे में मुंहिंजी नज़र पइजी वई। मां पंहिंजे देवन परनि खे ऑर्डर कयो उन देव खे क़त्लु करे उहा आज़ादु करे हीअ पंहिंजे हिसाब सां कमरे में फलाणे में अथई, तूं वञ मिली सघींदो उन सां। अदा पहिरें फ़क़ीर जी मुराद पूरी थी वई। सो हुन जाचा में हुयो उहा उन सां मिली। अदा हुन सां मिली जंहिं महिल तो वरी ॿिए फ़क़ीर खे मतिलबु त पंहिंजे हिसाब सां घुरायईं। अदा उन चयो त मूंसां हीउ मसइलो हुयो जेको तोखे मूं पंहिंजे हिसाब सां ॻाल्हि करे वियुमि। सो हाणे उहो एतिरे में उहो चवणु लॻो त तुंहिंजो मसइलो बि हल थी वियो आहे। तूं पंहिंजे कमरे में वेंदे तोखे उहा शइ मिलंदी। अदा पंहिंजे हिसाब सां सभिनी कमरनि खे उहो जेको पछाड़े वारो हमराह हुयो, जंहिंजी घोड़े ई सिधो ज़ाल ऐं हमराह दोस्त सिधो गुम थी विया, उन्हनि खे बि सॼी ॻाल्हि की त मां हिकु सैर सफ़र ते निकिरंदो आहियां। जेको बि हादिसो थींदो आहे सो सभु पंहिंजे कंट्रोल में कंदो आहियां। सो हिन सभिनी जो अमान तूं इन करे मां तोॾे बि मोकिलियां। छो पछाड़े हिननि जे ज़रिए तोखे पुट जी औलाद बि अदा थी आहे। अदा आज़ाद बख़्त जॾहिं हिन जूं कहाणियूं ॿुधियूं ऐं हिन जो जंहिं महिल इहो कमु ॾिठो सो ॾाढो ख़ुशहाल थियो। हुननि खे पंहिंजे हिसाब सां उन्हनि शादी कराए ऐं आज़ाद बख़्त खे पंहिंजे हिसाब सां मोकिलियो दुनिया ते ऐं हुननि खे बि मोकिलींदा पंहिंजी ज़िंदगी वञी गुज़ारियो। उन ॾींहं खां वठी को ॾुख सूर हुननि का शइ बि न ॾिठी। अदा आज़ाद बख़्त बि एॾो ख़ुशि थियणु लॻो छो त हुनखे पंहिंजे हिसाब सां उन मुल्क जी हूर मिले पियो हुनजे पुट खे ऐं हू पंहिंजे हिसाब सां ख़ुशहाल रहे पियो। धूमधाम सां पंहिंजे हिसाब सां हुन निंढड़े ई हुन शादी करे आज़ाद बख़्त जे हथ में छोकिरी ऐं छोकिरो ॾेई छॾिया। अदा आज़ाद बख़्त ॾाढो ख़ुशहाल हुयो। उनजी बादशाही उनजो वक़्तु हले पियो वेठो। सो हीअ कहाणी पंहिंजी पुॼाणे ते पुॻी। उमेद कंदो दोस्तो हीअ कहाणी ज़रूरु पसंदि आई हूंदी छो त हिन कहाणीअ जा 4 पार्ट थी विया आहिनि। सो हिन यूट्यूब चैनल ते मिलंदव तव्हांखे सिंध सलामत ते। सो बहरहाल विझो। सो ये कहाणी ॿुधंदो तव्हांखे लुत्फ़ बि हासिलु थींदो ऐं तव्हांखे मज़ो बि ईंदो। सो दुआनि में यादि रखंदा क़ुर्बान अली कलोड़े खे अलाह निगहबान। सो कुझु दोस्त मूंसां वेठा आहिनि गॾु। सो बहरहाल हटक ॾाढी बि थिए हिन जे करे बि। सो पहिरियों चकर तो कहाणी माण्हुनि जे साम्हूं खईं आहे। सो दुआनि में यादि